पार्वती महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा में तुलसीदास महाराज की जय। श्री राम श्री राम श्री राम श्री राम। श्री रामचंद्र कृपाल भज मन हरन भव भय दारुणम्। नव कंज लोचन कंज मुख कर कंज पद कंजारुणम्। हरे राम हरे रामा राम राम हरे हरे। हरे राम हरे रामा राम राम हरे हरे। हरे राम हरे रामा राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण। विराजमान राम कथा के अनुरागी श्रोता समाज, परम सौभाग्य के बात हे, पावन धरा धाम किसान भवन बेलमतरा के पावन धरती ल कृतार्थ करे बर परम पिता परमात्मा राघवेंद्र सरकार के पावन से कथा के आयोजन होहे। धन्य हो माटी जिहाँ राम नाम के बोहात हे गंगा धार गा, घर घर लागी हरेली देवारी फागुन का सुंदर तिहार गा। जेन धरती मा खेलिन खाइन राम कृष्ण बलराम हे, अइसन पावन चंदन माटी ला हमरो सौ सौ बार प्रणाम हे, सौ सौ बार प्रणाम हे। मंची शोभा के रूप में विराजमान नीच विवेकी परम विद्वान निर्णायकगण, अवैया जवैया गवैया बजैया सबला मया दुलार देवत आदरणीय बड़े भैया उद्घोषक महोदय जी के चरणारविंद प्रणाम हे। साथ ही उपस्थित दयामयी, मयामयी, करुणामयी महतारी मन के चरणारविंद प्रणाम हे। संत जन विप्र जन बड़े भैया मन के नान्हे नान्हे बाल गोपाल अपन पुण्य कमाई के एक एक रुपया ला जोड़ के विशाल मंच के रचना करैया येन केन प्रकारेन राम कथा में सहभागी बने जम्मो नर नारी एवं दान दाता मन के चरणारविंद में हमर तुलसी के संदेश महिला मानस मंडली ग्राम बुरेंदा विकास खंड पाटन जिला दुर्ग के डहर ले कोटि कोटि प्रणाम हे, नमन हे, स्वीकार करो। परमपिता परमात्मा राघवेंद्र सरकार के महिमा अगम अपार हे। आप सबके बीच में उत्तरकांड दोहा क्रमांक 45 में चर्चा होही, जहाँ बाबा गोसाई जी महाराज लिखथे, औरउ एक गुपत मत सभी कहों कर जोरी, शंकर भजन बिना नर भगति न पावै मोरी। भगवान श्री रामचंद्र जी जो हे, सब नगरवासी गुरु और द्विज मन के सामने बैठे हुए हे और सुंदर एक बात कथे, ज्ञान भक्ति के चर्चा हे, ब्राह्मण के सम्मान हे, यहाँ सब बात ठीक हे, लेकिन एक बात अउ कहत हों, जेन गुप्त हे, अउ आज बात ल समक्ष रखथे परमपिता परमात्मा, कथे के संसार में भगवान शंकर के भजन के बिना मोर भक्ति ला कोई प्राप्त नहीं कर सके। यही मूल बात हे। तो अब यही पावन प्रसंग ला आधार बना के मानस की यात्रा करबो। अनेकों गलती होही, अनेकों त्रुटि होही, अपने छोटे बेटी समझ के मोला क्षमा करहू। बोल सियापति रामचंद्र की जय। हरे राम हरे रामा, राम राम हरे हरे। हरे राम हरे रामा, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। बोल सियापति रामचंद्र की जय। नी रे गा, नी रे गा मा गा, नी रे गा मा पा मा गा रे सा। या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा, निःशेष जाड्यापहा। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की जय। करुणामयी वरदायिनी, करुणामयी वरदायिनी, करुणामयी वरदायिनी। सरस्वती, ओ माँ सरस्वती। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति, पूजामूलं गुरुर्पदं, मंत्रमूलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुर्कृपा। नीलाम्बुज श्यामल कोमलांगं, सीता समारोपित वाम भागं, पाणौ महासायक चारु चापं, नमामि रामं रघुवंशनाथं। सिया राम मैं जान सबो के, करत हवं पग वंदन। राम कथा में आके विराजो, हे अंजनी के नंदन। तुलसीदास जी के पद कमल मैं बारंबार मनावं। गुण गावं सिया राम के, हनुमत होहु सहाय। औरो एक गुपत मत सभी कहा कर जोरी। शंकर भजन बिना नर भगति न पावै मोरी। सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। गोसाई तुलसीदास महाराज की जय। करुणा निधान भगवान प्रभु रामचंद्र जी के अपार कृपा हे। पावन धराधाम किसान भवन बेमेतरा के पावन धरती ला कृतार्थ करे बर परमपिता परमात्मा भगवान श्री रामचंद्र जी के पतित पावनी कथा आज अंतिम दिवस आप सबके बीच में उही परमपिता परमात्मा से सबके कल्याण करने वाला हे, जेन जीवन में जोन हे हर प्रकार से भक्त ल सुख देने वाला हे, उही भगवान के महिमा के गुणगान आप सबके बीच में उत्तरकांड अंतिम सोपान, जहाँ कहे हुए जाथे, प्रश्न जगत में हलचल होथे, हलचल होते हैं ब्रह्मांड, सब प्रश्नों के उत्तर देते रामायण के उत्तरकांड। तो यहाँ भगवान श्री रामचंद्र जी जेन हा का करथे, एक बार रघुनाथ बुलाए, गुरु द्विज पुरवासिन सब आए। एक समय के बात ए, एक बार के बात ए। बाबा गोसाई जी महाराज जब जब एक बार लिखे हे, एक नया जोन हे दिशा ला अंजाम दे हे कहानी, जेन हे जीवन ला, जेन हा परमार्थ से भगवान से जोड़े के काम करथे, वो कथा की ओर जीव ला लेगे हे। तो यहाँ वो पावन से गाथा, जेमे भगवान श्री रामचंद्र जी जो हे ज्ञान के महिमा बताथे, भक्ति के महिमा बताथे। अब ये जोन हे, ये संसार के द्विज जोन हे भगवान हे, ब्राह्मण मन हा, ओकरो सेवा कैसे कपट ला त्याग के करना चाहिए, ये सब तो ठीक हे, लेकिन एकर साथ साथ एक बात अउ कथों, कहाथे गुप्त रूप से हाथ जोड़ के कि ये संसार में शंकर भगवान के भजन के बिना अगर जीव जोन हे मोर भक्ति ला प्राप्त करना चाही तो वो संभव नहीं हे। औरो एक गुपत मत सभी कहो कर जोरी, शंकर भजन बिना नर भगति न पावै मोरी, मोर भक्ति ल प्राप्त नहीं कर सके। वास्तव में भगवान शंकर कोन ए? विश्वास हे। अउ भक्ति जोन हे, जब तक विश्वास के छाह में नहीं आए, ओकर आसरा नहीं पाए, तब तक भगवान ला, पूर्ण परमात्मा ला, ब्रह्म ला प्राप्त नहीं कर सके। वास्तव में जीवन में देखन, जोन हे सब एक राह पकड़थे, अउ सब जोन हे सबके मंजिल तो एक हे, लेकिन कोई बाईपास रोड से निकल जथे, जल्दी मंजिल तक पहुंच जथे, अउ कोई जो हे संसार के झमेला में फंस जथे। तो हम सांसारिक जीव हरन, जेमन संसार के झमेला में फंसना पसंद भी करथन अउ फंस भी जथन। गृह कारज नाना जंजाला, ते अति दुर्गम सैल विशाला कहे जाथे। अउ संत मुनि मन का करथे, चलो भैया बहुत झमेला हे, बहुत झंझट हे, तो हमन कैसे करन, बाईपास रोड पकड़ लेथन, वहां से जल्दी भगवान तक पहुंचे जा सकथे। तो जेकर जैसे मन, भक्ति के रास्ता बहुत सरल हे अउ ज्ञान के रास्ता दुर्गम बतइस, ज्ञान अगम प्रत्युग अनेका, साधन कठिन मन महु टेका। ये ज्ञान के रास्ता बड़ा कठिन हे, जेमे यति मुनि जोगी मन जाथे, कठिन तपस्या करथे, तब कहीं जाके भगवान ला प्राप्त करथे, लेकिन भक्ति के बिना वो बेकार हो जथे। भक्ति बिना जीवन नीरस हे, भक्ति वो रस हे, जे भगवान ला अति प्रिय हे। अउ जेकर जीवन में भक्ति नहीं है, ओकर जीवन हर प्रकार से पूर्ण होते हुए भी अपूर्ण है, अर्थात भगवान ला प्राप्त नहीं कर सके। अउ भक्ति कैसे है? भक्ति स्वतंत्र सकल सुख खानी, बिन सत्संग ना पावहि प्राणी। बिना सत्संग के प्राणी एला प्राप्त नहीं कर सके, लेकिन स्वतंत्र है अउ सुख के खानी कथे। कोई भी जैसे भी भगवान ला भजही, भगवान ओकर कल्याण करने वाला है। यहाँ रुपया पैसा चढ़ाना जरूरी है, ऐसे बात नहीं है कि हाँ इसे करके हाथ जोड़ के 1 घंटा ले खड़े रहना है कि उपवास करना है, ऐसे नहीं है। भगवान ला तो भाव से भजे के जरूरत है, प्रेम से भजे के जरूरत है। सिया राम मैं सब जग जानी, करौं प्रणाम जोरी जुग पानी। ये संसार में सिया राम ला देख के सब में, तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तो भक्ति सरल है, अउ भक्ति काबर सरल है अउ स्वतंत्र भी है। बिना भाव मिलता नहीं दुनिया में कोई सामान, बिना भाव दुनिया में मिलता नहीं कोई सामान, तो बिना भाव कैसे मिले जग तारण भगवान। भगवान ला प्राप्त करना है तो भाव जरूरी है, भक्ति में भाव जरूरी है। अउ भक्ति के द्वारा जैसे देखन भक्ति, कोई ला निमंत्रण मिले है विवाह के, कोई ला वर पक्ष के ओर से मिलथे, कोई ला कन्या पक्ष के ओर से मिलथे। अउ जोन हे जेला कन्या पक्ष के ओर से निमंत्रण नहीं मिले रहय, वो वर पक्ष के ओर से जाथे। अउ जेला वर पक्ष के ओर से निमंत्रण नहीं मिले रहय, जेला कन्या पक्ष के ओर से ही मिले हे निमंत्रण, वो कन्या पक्ष में जाही, लेकिन वहाँ वो वर ला प्राप्त करही, अर्थात ज्ञान ला प्राप्त करही। अर्थात कहे के तात्पर्य हे मानस के प्रेमी श्रोता समाज कि जेन भक्ति ला पा लिही, ओला भगवान ला पाए बर कोई देरी नहीं है। भक्ति जैसे डोली में कोई बैठ के जाथे, डोली में बैठने वाला रस्ता ला नहीं देखे, वो तो केवल बैठ के जाथे अउ लेगने वाले के जिम्मेदारी है वहाँ कहाँ ले जाथे। जेन पालकी ला साध के चलत हे कंधा में, ओकर जवाबदारी है वो कहाँ लेगही। वो तो भक्ति है, जेन विश्वास के ऊपर बैठ के जावत हे, पहुँचाने वाला के जिम्मेदारी है। पालकी में बैठे हे, वो तो निर्भीक होके बैठे हे। तो ये भक्ति है, ये स्वतंत्र है, सुख के खानी है। अउ एक अउ बताथे, पुण्य एक जग महु नहीं दूजा, मन क्रम वचन विप्र पद पूजा। तो ब्राह्मण के पूजा कैसे करना है? तो कपट ला त्याग के सुंदर प्रकार के देवता प्रसन्न हो जाए इस प्रकार से। तो ये सब मत तो बढ़िया है, लेकिन एक मत अउ है जेन गुप्त है, कथे भगवान शंकर जी। अउ वो एक गुप्त मत, एक अउ मत है जेन गोपनीय है, गुप्त है। आज मैं हाथ जोड़ के कहत हूँ कि भगवान शंकर के, भवानी शंकरो च श्रद्धा विश्वास रूपिणो, भगवान के शंकर के भजन के बिना अगर कोई जीव मोर भक्ति ला प्राप्त करना चाही तो वो भक्ति प्राप्त नहीं कर सके। कहे भी है लंका कांड में, शंकर प्रिय मम दोही, शिव दोही मम दास, ते नर कलप भरी करही घोर नरक मह बास। अर्थात जेन भगवान शिव ला पूजही अउ राम ला नहीं पूजही, अउ जेन राम ला पूजही अउ शिव के पूजा नहीं करही, तो जोन हे ये सब जोन हे घोर नरक में बास करही। दोनों इष्ट है अउ दोनों के समान भाव से पूजा करना है। ऐसे नहीं कि हम राम ला पूज डरेन तो शंकर ला पूजे के जरूरत नहीं है, अउ भगवान शंकर के पूजा कर डरेन, एक लोटा जल ला चढ़ा डरेन तो हमला यहाँ आके राम कथा सुने के जरूरत नहीं है। दोनों एक दूसरा के पूरक है। भगवान राम अउ शंकर, ज्ञान अउ विश्वास ही जीवन में पूर्णता है, सार्थकता लाथे। लेकिन ये सब का के माध्यम से सफल होही? भक्ति के माध्यम से सफल होही, कथे मानस के प्रेमी श्रोता समाज। सुंदर से भाव के साथ लंका में विजय प्राप्त करे के पहले भगवान राम जी, जेकर जीवन मर्यादित हे, हर प्रकार से एक प्रेरणा देथे जीवन में, कोई भी कार्य करे जान, ये भवसागर ला पार करना है। वो 100 योजन समुद्र के बात रहिसे, जहाँ 18 पदुम सेना ला लेके जाना रहिसे। जनक नंदनी जानकी माँ सीता वैदेही के पता तो चल चुके हे, लेकिन ये समुद्र ला पार करे बर का सहारा चाहिए? राम नाम के पथरा पानी में तैर गे, श्री रघुवीर प्रताप ते सिंधु तरे पाषाण। लेकिन एकर पहिली आराधना करे के जरूरत हे। काकर? शिव के। विश्वास ला जगाना जरूरी हे। अउ जब तक जीवन में विश्वास नहीं होही, भक्ति का सफल होही? जैसे समझना चाहिए, कोई मंदिर जात हे, एक लोटा जल ला धर के जावत हे, विश्वास के एको कन ओला नहीं, विश्वासे नहीं हे, त ओकर काम का सफल हो पाही? यहाँ हम राम कथा सुने बर बैठे हन, एको कन विश्वासे नहीं हे, भले तने कर बैठे हे, मन घूमत हे मनमाने, त का अइसन में हमला भगवान के कृपा मिलही? कृपा की न होती जो आदत तुम्हारी, सूनी ही रहती अदालत तुम्हारी। गरीबों के दिल में जगह तुम ना पाते, किस जगह में होती इबादत तुम्हारी। न हम होते मुजरिम, न तुम होते हाकिम, कृपा की न होती जो आदत तुम्हारी, सूनी ही रहती अदालत तुम्हारी। भगवान कृपा करने वाला हे, दयालु हे, दया के सागर हे। जइसे भगवान जोन हे 100 योजन समुद्र के पार करने के लिए भगवान शंकर के आराधना करिस, शिवलिंग के सुंदर रामेश्वर राम के ईश मंदिर के जोन हे शिवलिंग के स्थापना करिस, आज उही प्रकार के यहाँ भी उत्तरकांड में जोन सुंदर प्रकार से कथे कि भगवान शंकर के भजन के बिना जीव जो हे, अउ जीव ये तो माया में भटकने वाला हे। सबसे बड़े यही परेशानी हे, ये माया। अद्भुत इस संसार में कोई किसी का सगा नहीं, फिर भी ऐसा कौन है जो इस माया से ठगा नहीं। ये माया ठगने वाली हे, पल पल में जीव बिलमावत हे। त एकर लिए सत्संग के व्यवस्था, जइसे बर्तन ला रोज न मांजना पड़थे, घर में रोज बोहारी लगाना पड़थे, नी लगाबो एक दिन तब घर मइलाहा लागथे। कहीं बाहर चले गे, घर बंद हे, तो बहुत धूल मिट्टी जम जथे। उही प्रकार के हृदय में भगवान विराजमान करना हे, तो विषय जेन काम, क्रोध, लोभ के मद मत्सर के मैल जमे हे, ओला हटाए बर सत्संग जरूरी हे, जीवन में भगवान के भजन जरूरी हे। तो अब एक भजन, तत्पश्चात चर्चा। बोल सियापति रामचंद्र की जय। भरते प्रिय रामचंद्र की जय। बोल शंकर भगवान की जय। शिव है शक्ति, शिव है भक्ति, शिव है मुक्ति धाम, शिव है ब्रह्मा, शिव है विष्णु, शिव ही है मेरे राम। तेरे ही चरणों में पाया, तेरे ही की जय। औरउ एक गुपत मत सभी कहौं कर जोरी, शंकर भजन बिना नर भगति न पावै मोरी। मानस के प्रेमी श्रोता समाज, बाबा गोसाई जी महाराज के लेखनी, जेन दूर के सोच के लिखे हे, आज जो हे धर्म के आड़ में हम सब बंटे बर जात हन। शैव अउ वैष्णव, राम भक्त शिव भक्त का अलग हे, सब जोन हे धर्म, धर्म न दूसर सत्य समाना, आगम निगम पुराण बखाना। भगवान राम जी अउ भगवान शंकर ये दोनों एक ही हरे, जैसे सिक्का के दो पहलू होथे, उही प्रकार के आज धर्म में ये जोन हे बहरूपिया मन आज एकरे फायदा उठाथे, हम सब ला बांटे के प्रयास करत हे। सत्य सनातन हिंदू धर्म आज बिखरे बर जात हे। अउ ये रामचरित मानस एक संदेश देथे कि जीवन में जो हे ना अपन धर्म ला अपन आत्मा में बसा के रखो। परहित सरिस धर्म नहीं भाई, और पर पीड़ा सम नहीं अधमाई। ये संसार में जीव के एके ठन बुता हे, भगवान के पूजा करना, धर्म के पालन करना, अउ धर्म ही जीव ला भगवान से जोड़थे। का बिना धर्म के भगवान हमला मिल जही? पल में एती, पल में ओती, मन बदले जाथे बार बार। ये मन ला स्थायी रखना हे, विश्वास के छांव में आना हे, तब कहीं जाके भगवत प्राप्ति हमर जीवन में होही, भगवान के प्राप्ति होही। अउ आज तो बस कोई कहि दिस एदे म जाबे, बहुत बढ़िया हे, अच्छा फायदा होवत हे, 1 मिनट के देरी नहीं हे, कुछ सोच समझ नहीं हे, बस हम उही में जाके जुड़ गेन। अपन वास्तविक मूल स्वरूप ला हम भुलाए बर जात हन। यहाँ के बात नहीं करत हों, सुने बर आथे, पेपर में आथे कि धर्मांतरण होवत हे। ये सब का के चीज ए? विश्वास के कमी के चीज ए। का हम दूसरा धर्म में जुड़बो, तहन का हमर रोग मिट जही? राम नाम की औषधि खरी रीति से खाय, महारोग उपजे नहीं, अंग पीड़ा मिट जाय कथे। ये भगवान ला सुमरना हे, हृदय में बसाना हे, तब कहीं जाके जीव के कल्याण होही। अउ एती ओती रेंगे में, रस्ता बदले में मंजिल हमला नी मिल जाय, बस एक मंजिल से जाना हे भगवान ला प्राप्त करे बर, तब कहीं जाके भगवान के हमला प्राप्ति होही। शैव वैष्णव सब एक ही भाई हरन, सब में भाईचारा होना चाहिए। आज रामचरित मानस हमला यही संकेत देथे, यही संदेश देथे कि प्रेम कैसे होना चाहिए। आदमी को आदमी सुहाता नहीं है, कतका बड़े विडंबना हे। आज दूसरा आदमी ल दूसरा आदमी देख के जले बर जाथे, सुहात नहीं हे। अउ का कथे, ओकर ले का मैं कम हों? नहीं भैया, आज हम सब एक से बढ़कर एक हन, लेकिन अउ बड़े कब होबो? जब हृदय में हम धर्म ला बिठारबो विश्वास के साथ में, तब हमला भगवान राम के भक्ति प्राप्त होही, जेला शिव जी जपथे। कहाँ भगवान शंकर जी कैलाश पर्वत में, जेला माता पार्वती बार बार पूछे, भगवान शंकर, ते काकर पूजा करथस, काकर जपन करथस, महूं ल बता देते। का कथे? कथे भोले बाबा राम के कहानी ला राम, बैठे सुने दाई पार्वती रानी ह राम। एक छोटे से किस्सा सुनावत हंव राम, कहे रानी तैं कान दे के सुन कहो राम। यही कथा मुक्ति के देवैया हरे राम, यही कथा भवसागर तरैया हरे राम। ये शिव जी के भगवान राम के प्रति जोन हे प्रेम हे अउ सुंदर प्रकार के जोन हे विष पान करके जेन राम ला बसा डरिस, विश्राम के प्राप्ति कर लिस, वो शिव हे। समुद्र मंथन से प्राप्त विष ला जेन अपन गला में धारण करिस, भगवान शंकर जी नीलकंठ कहलाइस। अउ मरने वाला व्यक्ति, सबला एक दिन मरना हे संसार में, आहन सबला जाना हे। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे, सब जीव के यही होही। अउ वो जब चिता जलथे, कोई भी मरथे तब शरीर जोन हे निष्प्राण हो जथे, शव के जब जोन हे अग्नि संस्कार होथे, ओकर बाद में जेन राख के ढेरी बनथे, वहू ला अपन शरीर में धारण करथे कोन? भगवान शंकर। तो आज सुंदर प्रकार के भक्त ला बताथे, द्विज मन ला, गुरु मन ला, पुरवासी सब बैठ के आज राम गीता के आनंद लेवत हे। सुंदर प्रकार के भगवान चर्चा करत हे, राम राज्य की स्थापना हे, चौकोती सुख के प्राप्ति होवत हे। भगवान जो आनंद सिंधु सुख राशि, सीकर तै त्रिलोक सुपासी, सो सुख धाम राम सनामा, अखिल लोक दायक विश्रामा। जिन सब ला सुख देने वाला हे, वो परमपिता परमात्मा रामचंद्र जी आज सुंदर शिव के महिमा ला बतावत हे। अउ सुंदर प्रकार के अंतःकरण में भजा लो भक्ति, तो भक्ति कैसे होना चाहिए? मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, पंचम भजन सो वेद प्रकाशा। यहाँ भी विश्वास आथे। माँ शबरी, जेन मतंग मुनि के शिष्या ए, जेन भक्ति, नौ प्रकार के भक्ति ला अपन अंतःकरण में बसा ले हे। सब प्रकार के भक्ति में जेन निपुण हे माँ शबरी, मतंग मुनि के शिष्या, जेन हा आज गुरु के, गुरु पद पंकज सेवा, सब प्रकार से सेवा करे गुरु के। अउ जब गुरु के जाए के पारी आथे, कथे, बेटी, मैं आश्रम ला छोड़ के जात हौं। कहाँ जाबे गुरुदेव? मोर कोई नहीं है। इस दुनिया में मुझे लाया, बोलना चलना सिखाया, उस मात पिता को वंदन, जिन्हें किस्मत से मैंने पाया, जिन्हें किस्मत से मैंने पाया। तिही मोर माता अस, तिही मोर पिता अस, तिही मोर गुरु हरस, ते कहाँ मोला छोड़ के जाबे? कथे, बेटी, ये संसार के नियम हे, सबला जाना पड़थे, मोरो जाए के पारी आगे, महूँ जावत हौं, तब तेहा, मैं कैसे रहूँ गुरुदेव? कथे, बेटी, ते रबे इहाँ काबर? तोला खोजत कोई आने वाला हे। कोन आही गुरुदेव? भगवान आही बेटी। संसार के यति मुनि जोगी मन भगवान ला खोजे बर गिरी कंदरा में जाथे, लेकिन तोर धन भाग बेटी, भगवान तोला खोजत आही। नाम जपत बिटिया भली, मेऊ भलो नहीं पूत, धुंधकारी तो भूत भयो। जेन हा भूत बन गे अउ शबरी जेन हे नाम जपत बिटिया भली। अइसन बिटिया माँ शबरी जेन हा नवधा भक्ति जेकर में कूट कूट के भरे रिहिस, कंद मूल फल सुरसति दिए राम कहूँ आनी, प्रेम सहित प्रभु खाए बारंबार बखानी। आज प्रेम के वो जेन फल ला भगवान सुरस लिखथे बाबा गोसाई जी महाराज जोन हे, अब ये सुरस का ए? ये भक्ति के रस ए, जेला भगवान ला अर्पण करिस। माँ शबरी जोन हे, आज चीख चीख के राखे हे, ये कपट नहीं हे, छल नहीं हे, अउ सुंदर प्रकार के विषय से मुक्त हे। नाना प्रकार के काम, क्रोध, लोभ ये हृदय में भरे पड़े हे। जैसे गांव के बात जी, गांव में एके ठन साधन रहय पानी पिए के, कुआं हा। अउ एक बार का होइस, वो कुआं में तीन ठन कुकुर मन लड़त लड़त मर गे। एक कहानी हरे, दृष्टांत हे। तो यहाँ अब गांव वाला मन परेशान हो गे, अब पानी पिए के कोई साधन नहीं है, चलो कहीं राय लेथन, साधु महात्मा कर चलथन, ओमन मन कर हर परेशानी के समाधान रथे। साधु महात्मा कर गिस, बताइस, अइसन अइसन बात हो गे गुरुदेव, तीन ठन कुकुर कुआं में गिर के मर गे हे, कुआं के पानी दुर्गंध मारत हे। गुरुदेव बताथे कि शुद्धिकरण करो, गंगा जल के छिड़काव करो, सब ठीक हो जाही। आके गांव वाला मन वइसने करिस, लेकिन एक दू दिन देखथे, ठीकेच नहीं होत हे। फिर गुरुदेव कर जाथे, अउ गुरुदेव कर जाथे, बताथे, गुरुदेव, वहां तो कोई लाभ नहीं होवत हे। तब गुरुदेव पूछथे, का का करेव? गंगा जल के छिड़काव करेन, शुद्धिकरण करेन, मंत्रोच्चार करेन, लेकिन कोई लाभ नहीं होवत हे। गुरुदेव कथे, अरे सब करेव ते करेव, लेकिन तीन ठन कुकुर मरे रिहिस, कुत्ता, तेला निकालेव कि नहीं निकालेव? गुरुदेव, ओला तो निकाले बर भुला गेन। तो देखन वही प्रकार के ये अंतःकरण में हमर काम, क्रोध अउ लोभ के जेन हे कुत्ता मर पड़े हे, तो भगवान कहाँ ले आही? ओकर लिए तो जैसे माँ सबरी रस्ता बुहारिस, जैसे फूल बिछाइस, निर्मल जन मन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। छिद्र करने वाला, छल करने वाला, कपट करने वाला व्यक्ति भगवान ला पसंद नहीं है। वो तो निर्मल मन से रीझने वाला है परमात्मा। तो नवधा भक्ति बताथे भगवान जो है माँ शबरी ला। ये संसार कल्याण के लिए सब प्रकार के भक्ति माँ शबरी के अंदर भरे पड़े हे। अउ भगवान तो जग कल्याण के लिए बताथे, प्रथम भक्ति संतन कर संगा, दूसरी रति मम कथा प्रसंगा, गुरुपद पंकज सेवा, तीसरी अभक्ति मान, चौथी भक्ति मम गुणगन, करय कपट तजि गान, मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, पंचम भजन सो वेद प्रकाशा, छठ दम शील बिरति बहु कर्मा, निरत निरंतर संजम धर्मा, सातव समय मोहि जग देखा, मो ते अति संत कर लेखा, आठव लाभ जथा संतोषा, सपनेउ नहीं देखै पर दोषा, नवम सरल सब सभ हीना, मम भरोस हिय हर्ष न दीना। बस एक ठन भरोसा काकर? राम के। एक भरोसो, एक बल, एक आस विश्वास, एक ठन विश्वास। अउ भगवान शंकर अउ भगवान राम दोनों एक ही हे, कोई अंतर नहीं हे। शिव ला भज के हम राम ला भुला देबो अउ राम ला भज के शिव ला भुला देबो, तो हमर कल्याण होने वाला नहीं हे। हमला जीवन में भक्ति नहीं मिलही, अउ भक्ति नहीं मिलही त वो तो उही प्रकार के हो जाही, जैसे सावन के महीना में काली घटा छाए, लेकिन बरखा के बिना वो काली घटा ला सब कोई गारी दिही। उही प्रकार के नर तन हे। बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाही जेना परलोक संवारा। ये परलोक ला संवारना हे, ये लोक ला, वो लोक ला, तब कैसे करे लागही? ये साधन धाम निसेनी ए कथे। कोनो कोनो भगवान ला किहिस, प्रभु, का मुहिच ला आय लागही, ते नी उतर जते दो सीढ़िया? त भगवान उतर घलो जथे कभू कभू। प्रेम के वश में, प्रबल प्रेम के पाले पड़कर प्रभु को नियम बदलते देखा, अपना मान टले टल जाए, पर भक्त का मान न टलते देखा। चाहे गंगा के घाट में देखन, जेन हा मांगी नाव न केवट आना, कहे तुम्हार मरम मैं जाना। छुअत सिला भई नारी सुहाई, पाहन ते ना काठ कठिनाई। प्रभु तोर चरण के धुर्रा में जादू हे, ते चरण धोए बर कबे ना, तभे मैं धोहूं। ए पार आज मोर गरज नइये, तोर गरज हे। सुनि केवट के बैन, प्रेम लपेटे अटपटे, बिहसे करुणायन, चितय जानकी लखन तन। वो तो प्रेम हे, वहाँ विश्वास हे। आज जानत हे भगवान जो हे, आज चरण धुलाए बर कही, लेकिन भगवान के मर्यादा ले, सोई करो जेहि नाव न जाई। तोर जैसन मन कर ले कहत हे। भक्त ऊपर प्रसन्न जब होथे ना भगवान हा, जब ओकर भक्ति ला देखथे, तब उही ल कहि देथे, ते जैसन कर तोर विचार। जैसे दूध पीता बालक जो हे केवल माँ ला जानथे, माँ के छाती से लग के स्तनपान करथे, वो संसार के अउ कोई नाता ल नहीं जाने, केवल एक ठन नाता ल जानथे, माँ के नाता ल जानथे। तभे तो कथे भगवान हा, ईश्वर संसार में जब कोई बालक ला भेजथे, बालक प्रश्न करथे, 9 महीना गर्भ में लटके के बाद में जो हे भगवान ला पूछथे, प्रभु, ये धरा में मोला भेजत हस, लेकिन ये धरा में मोर देख रेख कोन करही, मोर भोजन के व्यवस्था कोन करही? बालक के प्रश्न ल सुन के भगवान कहे बर लगथे, जा बेटा, तोर भोजन के व्यवस्था हो जही, तोर देख रेख हो जही, उहाँ करने वाला हे तो मोर देख रेख करही, मोर भोजन के व्यवस्था करही। वो कोन हरे भगवान? ओला मैं का कहिके पुकारहूँ? ओकर का नाम हे? तो भगवान कथे, ओला माँ कहिके पुकारबे बेटा, वो माँ होथे। ये विश्वास एक बालक के, जेन हा हर हाल में माँ से दूध पी के ये संसार में जीना जानथे, माँ संस्कार के बीज बो के वो बालक ला बड़ा करथे। तो अइसन हे भगवान के महिमा, ओकर भक्ति विश्वास के छाँव में आय से ही भक्ति के प्राप्ति होथे, अउ भक्ति जब मिलथे तो भगवान मिले में कोई देरी नहीं हे। तो आव एक भजन, बोल सियापति रामचंद्र की जय। सियावर राम, मोरे राजा राम चंद्र की जय। तुझ में राम, मुझ में राम, कि तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। कि प्रीति कर लो इस जगत में, कोई नहीं पराया है, कोई नहीं पराया है। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहे हैं। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहे हैं। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहे हैं। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहे हैं। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहे हैं। जो पेड़ हमने लगाया पहले, जो पेड़ हमने लगाया बोल सियापति रामचंद्र की जय। मरना भला विदेश में, जात सगा ना कोय। पग पंछी भोजन करे और तन भंडारा हो। एक प्यारा सा कायाखंड भजन, तत्पश्चात मंच से सादर विदाई पाबो। आशाओं का हुआ खात्मा, दिल की तमन्ना बनी रही। जब परदेसी हुआ रवाना, सुंदर काया पड़ी रही। आशाओं का हुआ खात्मा। आशाओं का हुआ खात्मा। आशाओं का हुआ खात्मा। आशाओं का हुआ खात्मा। दिल की तमन्ना बनी रही, जब परदेसी हुआ रवाना, सुंदर काया पड़ी रही, सुंदर काया पड़ी रही। आशाओं का हुआ खात्मा, आशाओं का हुआ खात्मा, दिल की तमन्ना बनी रही। जब परदेसी हुआ रवाना, सुंदर काया पड़ी रही, सुंदर काया पड़ी रही। एक पंडित जी घर पर अपने पतरा देखा करते थे। जन्म मरण की जन्म कुंडली लेखा जोखा करते थे, लेखा जोखा करते थे। अच्छा, फिर आगे क्या हुआ? एक पंडित जी थे जो सबको बताया करते थे कि शुभ मुहूर्त में शुभ काम करना चाहिए। हाँ, जीवन की दो घड़ी होती है, शुभ घड़ी, अशुभ घड़ी, जिंदगी की और मौत की। इसी के बीच में जीवन चक्र चलता है। दो बातन को भूल मत, जो चाहस कल्याण, नारायण एक मौत को, दूजे श्री भगवान। भगवान और मौत को हमें कभी नहीं भूलना चाहिए। किस पल मौत आ जाएगी, कौन जानता है? क्षण भंगुर जीवन की कलिका, कल्परात की जान खिली न खिली, मलयाचल की शुचि सुगंध समीर झिली न झिली। कलिकाल कुठार लिए फिरता, तन नम्र है चोट मिली न मिली। कहि ले रे हरि नाम हरि रसना, फिरंत समय हिली न हिली। इसका क्या भरोसा है संतों? इसलिए समय रहते भगवान का भजन कर लें। कब बुलावा आ जाएगा, कौन जानता है? सबको बताते बताते हम भी भूल जाते हैं, हमें भी मरना है। ये मृत्यु लोक है, यहाँ जो आया है उसे एक दिन जाना पड़ेगा, यही अटूट सत्य है। पंडित जी भी सबको बताते बताते भूल जाते हैं। क्या होता है, आगे देखते हैं। जब मरने का टाइम आया तो, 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 पोथी उनकी धरी रही। जब परदेसी हुआ रवाना, सुंदर काया पड़ी रही, सुंदर काया पड़ी रही। आशाओं का हुआ खात्मा, आशाओं का हुआ खात्मा, आशाओं का हुआ खात्मा, आशाओं का हुआ खात्मा, दिल की तमन्ना बनी रही। जय हो। जब परदेसी हुआ रवाना, सुंदर काया पड़ी रही, सुंदर काया पड़ी रही। एक डॉक्टर जी घर पर अपने कड़क दवा तैयार किए, दवा बैग में भर करके मोटर कार सवार हुए, मोटर कार सवार हुए। अच्छा, फिर आगे क्या हुआ? एक डॉक्टर साहब क्लिनिक जाने के लिए निकल रहे थे, तभी एक लड़का रोते हुए आया और कहने लगा, "डॉक्टर साहब, जल्दी चलो, मेरे पिताजी बहुत बीमार हैं, उन्हें कैसे भी करके बचा लो।" हाँ, डॉक्टर कहते हैं, डॉक्टर साहब भगवान का दूसरा रूप है। डॉक्टर साहब कहने लगते हैं, "बेटा, चिंता मत कर, मेरे पास एक से एक दवाइयाँ हैं, मैं तुम्हारे पिताजी को यूं ही बचा लूंगा।" लड़का कहते हुए रोता है, "मेरे पास बहुत पैसा है, लेकिन पैसे से हम किसी की जान बचा पाते तो कोई अपना मरता ही नहीं, कोई इस जहान से जाता ही नहीं।" इस संसार से जाना अटूट सत्य है। भगवान शंकर माँ पार्वती से कहते हैं, "उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सपना।" ये संसार सपना है। ये किराए का मकान में जब कोई रहता है, अगर मकान मालिक बोल दे, "तुमको मकान खाली करना है, कोई बहाना नहीं चलेगा, हमें मकान खाली करना पड़ेगा।" उसी प्रकार ये संसार है। सराय के मकान में हम रहेंगे कब तक? जब तक हमारा बुलावा नहीं आया है। जिस क्षण बुलावा आ जाएगा, कोई बहाना नहीं चलेगा, हमें उसी क्षण हर काम को छोड़कर जाना पड़ेगा। बहाना करते हैं, काम है, काम है, जीवन में राम कब आएगा, ये भूल जाते हैं। आया है सो जाएगा, राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ़ चले, कोई बंधे जंजीर। डॉक्टर साहब भी कहते कहते भूल जाते हैं, लेकिन क्या पता उनकी दवाइयों की पेटी खोलने का अवसर मिलेगा कि नहीं मिलेगा। इसलिए कहते हैं, समय रहते भगवान का भजन करो। समय बढ़ाता जीव को और वही घटाता है, करना पड़ता है मजबूरन जो कुछ समय कराता है। आगे क्या होता है, देखते हैं। मोटर कार गिरी गड्ढे में, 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 दवा बैग से भरी रही, जब परदेसी हुआ रवाना, सुंदर काया पड़ी रही, सुंदर काया पड़ी रही। आशाओं का हुआ खात्मा, आशाओं का हुआ खात्मा, दिल की तमन्ना बनी रही, जब परदेसी हुआ रवाना, सुंदर काया पड़ी रही, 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 सुंदर काया पड़ी रही। बोल सियापति रामचंद्र की जय। हेलो। खुद की बात क्या करे, खुद की बात क्या करे, सारा जमाना भूल गया।